ओहो, आज तक किमे घणी राजी नी हो रही है तू? ले, राजी होण का टेम इब आया सै। दिखदा कोनी? ओड़ तै लेके ओड़ तक बहू ने घर भर दिया, सारी तो चीज दे दी चौधरी साहब ने। इन चीजां ने छळां में लेके जागी, भजन करया कर राम के तू। छळां में के कोई ले गया सै? देख, गाड़ी मिल गई मेरे बेटे तई, बैठ के बाजार में जाऊंगी। आगी के समझ में? अर गाड़ी में न्यू कहेंगे, "वाह जा सै कुंडू की बहू।" चाल बैठ के बात करांगे, तू तो ऊँ बळे जा मेरे पे। तेरे तो यो धन माया इतनी पाछे पड़ी रहे। एक बात सै, तू मेरे पे बळे भी, फिर भी इतना मोटा स्याणा। अबे के करां? बळ बळ के तो नहीं फूल रहा सै। जै तेरे बळूं ए, तो इतने साल तो नहीं काढूं तेरे गैल में। और? इब तो तलाक दे देता। अच्छा। और? मैं ल्यूं कोनी ना, तलाक कोई खाण की चीज सै, खा जांगी मैं उसने? है क्यों इस उम्र में भी शर्म कोनी आवे? मेरी बात सुन, मेरा तो जी इब लागण लग गया सै घर में। हाँ, तन्ने तो धन दिख जा, सारी चीज दिख जा। बेटा पाल्या नहीं, पढ़ाया नहीं, धन के ऊँ आ गया। ठीक सै। ये बात करती रहेगी, चाय भी मंगा देगी। हाँ, चा भी मंगाऊंगी, मन्ने के पी सै चा। आज तो अपने हाथ की बना के प्या दे। अच्छा, दो दो बहू आ गई, इब भी मैं बनाए जाऊं। शर्म तो कोनी आंदी होगी, कोई दिन राज कर लेण दे। हाँ, इब आगे तेरे दिन राज के, कर। तू राजी कोनी? ना, राजी तो सूं मैं, बता। या मंगाऊं सूं चा। मंगा ले। ए बहू, ए चा की घूंट ल्या दे ने, कोड दिन चढ़ गया। के ल्याई माँ जी, काम का हाथ लगा के राजी कोनी या तो। अच्छा। एक तो भूखे नंगे घरां की आगी, किमे ल्याई कोनी, और ऊपर तै काम की, ल्याई माँ जी, करूँ सूं माँ जी। बहू तो छोटणी आई सै, इसी तो सुथरी, अर ज्यान का धन ल्याई सै। देख ले, सुई घणी टेकण नै जगह कोनी ढूंढ में। तू तो धन के चक्कर में रह रही है। सब मरे धन खातर, मैं के एकली मरूं सूं, स्याणा मेरे गेल्ला ही पड़ जा सै। तू सोच ले, दोनों आगे ब्याह हो गए, घर भरया भरया लागण लग गया है। कितना घर सामान तै भरया सै ना, बहू तो पहले भी आ रही थी। या ही सोच राखी है तू, कई बार इसा लागे जणू मेरा लोग तू होणा था। बाबूजी, लो चाय पी लो। चाय ले ले अगन। ला बेटा। आए, वो छोटणी बहू ने भी दे के आई सै चा? माँ जी, दो बार बना के दे आई, उठती ए कोन्या, कई बार तो ठा ली मन्ने वा। फिर एक बार और जगा दे, के जोर आवे सै? माँ जी, दे आई दो बार बना के चा, इब उठे ना तो मैं के करूं? ओहो, जगाऊं सूं, काम करदे बहुत रोज हो, त्योड़ी मिटाई कोनी माथे की। ये कपड़े तार ले जा। नू पाछा मत ना पड़या कर, ठीक है? एक बात बता, ये झोटा मान मान दे ही ले रही, पाट बनेगा इनका? मैं करे जाऊं काम, पाछा ना पड़या कर। अरे जब नई बहू आई सै। या नई सै। चा पी लिया कर, ठंडी हो जाएगी। पाणी बरगी करके ल्याई सै, के बेरा कितनी बार की बनाई। हाँ, तन्ने बड़ी बढ़िया बनाणी आवे सै। के मन्ने तो बना बना के पाल दिया तू। अक्कल ना मारे मेरी इब। और के चावल मारूं तेरे इस उम्र में? तेरी तो ये बात सुन। जा सूं मैं, ताश खेल आऊं जाके एक बार। जा, ताश स्याणे धोरे डटेगा और मेरे धोरे क्यां डटे था तू? तेरे धोरे डोक के लूंगा मैं। हाँ, मैं भर रही सूं बाल्टी। यो आदमी नहीं टिकण का घरां। के तो ताश स्याणे धोरे, अर के फलाणे की भैंस बेचणी सै, धिकड़े का बळद बेचणा सै, उसका गाड्डा जुड़वाणा सै, इसने तो काम ए बहुत सै। देखूं सूं वा ठाई सै कि नहीं। इतनी ही सुत्ती है, कितना टाइम हो लिया। शालू, देख तेरे खातर चाय बना ल्याई मैं। उठ ले जीजी, दो बार बना ल्याई। शालू ए, शालू, ले चाय पी ले। के सै जीजी? अरे सुन जीजी, बाहर नै माँ छो मारी सै, मन्ने खेत में तेरी जेठ की रोटी भी लेके जाणी सै। तू एक काम कर, साग बना दे चा पी के, इतने मैं रोटी पो लूं। ठीक सै जीजी, धर दे चा। तावली उठ जा शालू, वार हो जाएगी ना। वार हो जाएगी ना, बड़ी स्याणी आई। खेत में जेठ की रोटी जाऊंगी, साग मैं बनाऊंगी, पागल समझ राखी हूँ। मेरे पे ना आवे काम कुम, तड़के पहले आँख तो खुली कोनी, उससे पहले काम कर दे। मेरे माँ बाप ने इतना धन नू ही दिया था, अक म्हारी छोरी दुखी ना हो। मेरे पे तो कोन होंदा ना काम। रात में सीरियल भी ना देख्या मैंने तो, सो गई थी। रोटी तो बन गई, इब उसतै पूछूं जाके, सब्जी बना दी होगी तो लेके चालूं, वार भी आज तो घणी होगी। शालू, तू तो बेड पे तै ना उठी जीजी, तेरे तै मैं साग की कह के गई थी ना पहले, वार होण लाग रही सै, ना बनाया ना? जीजी, मेरा तो ना सिर में दर्द हो बहुत तेज, थम बना लो ना। इब के बना लूं, पहले मन्नै तो वार होगी, इब तो मन्नै चटनी लेके जाणी पड़ेगी, अर फेर वो छो में भी आवैगा कि रोज रोज चटनी ले आवै है। जीजी, सर दुखै था मेरा तो। कोई ना, मन्नै बनाणी पड़ेगी, और के करूं, वार पर वार। मन्नै बनाणी पड़ेगी ना, पड़ोसी आवैंगे बनाण नै। ओ ले, मैं तो नहा धो के तैयार हो गई। हाय राम, आज तो वार होगी, बरड़ाता होगा। सर्टी बारिश नै सारी खराब कर दी, इसा मींह बरस्या है, सारी सर्टी जाम आई। बेरा ना कित सी लाग रहा है, दिखता ए कोनी। हाँ, वो रहा। सुणो के जी, पहलां रोटी खा ल्यो। किमे घणी बखत तो नी ल्याई सै रोटी? के करण लाग रही थी? कोढ़ाण हो रहा है रोटियां नै। हाँ, तू तो मन्नै सुणा दिया करै, मैं किस तै कहूँ, सारा घर का काम करके आई सूं। अच्छा, अर मैं अड़ै एकला लाग्या रहूं, मैं के के करूं? मजदूरां नै संभालूं, अक अड़ै इन सर्टियां नै सीधी करूं? कम तै कम घर तै टाइम तै आके थोड़ा बहुत मेरा हाथ नी बंडवा द्यो। कोई ना जी, बंटवा दूंगी, आप पहले रोटी तो खा ल्यो। ल्या, के ल्याई सै? सब्जी ना बणाई, चटनी बणाई है। सब्जी बणाती ना तो और वार हो जाती। ठीक सै, जा उन मजदूरां नै देख ले, ठीक तै काम करण लाग रहे सैं अक ना, उन्नै पाणी पूणी दे दिए, रोटी खा के मैं उड़ै आऊँ हूँ। ठीक सै, जाऊँ हूँ। और किसी संभालेगी, मन्नै जाणा पड़ेगा। हो रहा है, दिखाई वो बाजरा आज कट जा तो भी ठीक सै, सारा फूस खराब होण लाग रहा। जा, देख लिया मन्नै किसी की लामणी करेगी तू। सांझ होगी, घरां चली जा अर घर का काम कर लिए। म्हारी तो न्यू सोचती ना, वे खेत में काम करै हैं तो किमे तम भी करवा द्यो। ठीक सै, जाऊँ हूँ। अर ताता पाणी धर दिए, सीले तै ना नहाया जागा। ठीक सै। लत्ते भी सुथरे कोनी यार। स्याणी, के कर रही है? कोनी लाग्या जी मेरे बिना। दिन काटां सां अपणे, और के करां थे। और बातां छोड़, वे 5000 रुपये नहीं दिए थे, वे दे दे मन्नै। वो भैंसां की साई आले के पकड़ाणे हैं। भैंसां की के, कईयां की साई दे गया होगा, एक खुलवा ल्याणी सै तन्नै, पीसे ले जा। मेरे धोरै तो धरे सुहावै ए कोनी, मंगाऊं सूं। ए बहू, ए सोनिया। हाँ माँ जी। एक बोल गेल्यां डिग लिया करै, एक तो पो पो करवाए बिना सही कोनी होंदी थारै। माँ, किमे काम लाग रही थी? हाँ, मन्नै बेरा जिसा काम लाग रही थी। ले वो 5000 रुपये दिए थे परसों तेरे तै, वे ल्या के दे। माँ जी, 5000 रुपये, वे तो मन्नै उनतै दे दिए, ट्रैक्टर आले के देणे थे। ट्रैक्टर आले के देणे थे? तेरी शर्म भाज रही सै के? थम ए बड्डे होगे, म्हारी तो कोई पूछै कोनी नी। माँ, ये तो घर के काम में है। अच्छा, घर के काम में? तड़कै मैं हांडे जाऊं डोली लेके, भैंस ल्याणी थी। तेरा बाबू भैंस की साई दे गया हवर। उल्टे काम आओ थमने तो, किसे ने पूछ भी लिया करो। माँ, वे देने जरूरी थे। थम तो बहुत बड़े हो गए, किसे ने पूछे ना ताछे, आप उधरे हो रहे सो। भैंस लेनी जरूरी थी के? माँ जी, फिर क्या हो गया दे दिए तो? हाँ, ना क्या होता दे दिए तो, और दे दे किमे। अच्छा। कित तै देऊँ 5000 रुपये इबे? तो माँ ने 5000 रुपये चाहिए सै। यो ही मौका सै इस बटली ने नीचा दिखाण का। माँ जी, क्यों रोला कर रहे सो? रुपये मेरे धोरे सै, मैं दे दूंगी। ए तेरे धोरे सै, तू दे देगी, इसने के करया सै रे? जा ल्या दे बेटी, ये तेरा बाबू बैठा सै, दिया होगा खोल। ल्या के देने सै। कितने ल्याणे सै? 5000 रुपये देने हैं। 5000 रुपये दे दे, भैंस की साई के 200 रुपये दिया करे, तू भी कर ले इब काम है, मेरे सिर पे खड़ी रहेगी के? आप उधरी हो रही सै। बालकां तै इतना ठाडू ठाडू ना बोल लिया करे। बालक सही है, सिर में खड़े करना, आपे फैसले लेने लाग रहे। लो माँ। जाऊं सूं तो मैं। हाँ, जा। भरया दूध ल्याणी सै सांझ आले। ठीक सै। कदे साई दे के लाग जाता, स्याणा धोरे बैठ के ना। अच्छा, ले आऊंगा। हाँ, इक्के दुक्के छक्के मारण ने। ए बहू, ए क्या में बड़गी? ओहो, घाम सा जोर का पड़े सै। हाँ माँ जी। पाणी ले गिलास पहला तो। ले आऊं। के ले रहे सो माँ जी? ए बेटी, डाकखाने में गई थी, अर ओड़े वो रेहड़ी आला चूड़ी बेचदा हांडा था, मैं ले आई सूं मेरी बेटी खातर। देख, तेरे पसंद सै के? तेरे नेप का मन्ने बेरा ही था। ए माँ, चूड़ी तो सुथरी सै। एक और रहगी। देख जीजी, माँ चूड़ी लेके आई, के सोहनी। माँ जी, मेरे खातर किसी ले आए? तेरी खातर? खेतां में काम करे तू, तन्ने राखणी भी आवे चूड़ी? ठीक सै, ये कड़े पहरे राख, कित जागी तू गिरका के ने? माँ जी, फिर भी मेरे खातर भी तो आपका फर्ज बने सै। क्यां का फर्ज बना है? तेरा फर्ज बना था, तेरा बाप ने घर भर दिया, या तो जहान का धन ल्याई सै, तू के ल्याई सै? माँ जी, जिसा मेरे बाबू का ब्योंत था, उसा तो दे ही दिया, और आपने तो सारा बेरा है। तेरी तो जबान ए बहुत चाले सै, कतर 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 कतर, हाथ कोन चालदे इसे तावले काम में। माँ जी, सारे घर का काम मैं तो करूँ हूँ, और कौन करे है? और काम में टूट रही है, देख क्यूकर हो रही सरकारू सांड बरगी पलक के ने। जीजी, तू कहना के चाह, मैं काम ना करदी? ए तू जा धर ले ना चूड़ी, ये पहर लिए, या तो नई सै, इसने ओढ़ण पहरण का कोई दिन तो सिंगर लेण दे। देखी माँ, पूरा दिन नू रह मेरे गेलिया। भोंके जागी, तेरा के ले सै, मैं इसने कुछ भी नहीं ल्या के दूँ। भूखे नांगे घरां की सै, इसकी माँ पहुँचा दे, किम पहुँचाओगी वो, जा। एक गिलास पाणी का मांग्या था, चार बासण दिए सै, इन्हें तो ल्या के दे द्यो। न्यू कोनी के मैं म्हारा घरां जाऊंगी जब यो ले आऊंगी। इस बहू की रीस करे जागी। अरे इसकी तो जुत्ती की भी रीस ना हो तेरे पे। बेटा, खेत का काम कितने दिन का रह रहा है? बाबू, 2 दिन का तो बाजरा काटना रह रहा है, अर फिर एक दिन कढ़वाण का। हाँ। अर 1 किल्ले की कपास बच रही है, 4-5 दिन में उसने चुग लेंगे। ठीक सै तो। हाँ, कपास में तो बाबू कोई दम ना। विनोद। हाँ बाबू। छुट्टी आज की? हाँ, छुट्टी थी बाबू आज की। तेरे भाई गैल जाके जोटा लगा दे ना एक बे, काम तक आज इतने मिट जाएगा। बाबू, मैं करूँ नौकरी, अर नौकरी ही करूँगा, मैं नहीं करूँ जमींदारा। अर के जमींदारा में, यो आप तो दुखी सै, गैल हमने करेगा। इसतै अच्छा किते दिहाड़ी कर ल्याओ ना, तो सांझ नगद तो ल्या होगा। अरे, तू जमींदारे ने गलत बताओ है। वे मजदूर भी सारे दिन मजदूरी करे है ना, तो उनने सांझ ने रोटी चाहिए है। अर वा रोटी जब जमींदार अपने खेत में पैदा करे है ना, जब मिले है उन्हें वे रोटी। ठीक है? माँ, देखिए बाबू ने 2 दिन की छुट्टी मिले है, उसमें भी आराम तो ना रहने देंदा। क्यां तै पाछे पड़ रहे हो बाबू बेटा छोरे के? मन्ने नू कहियो भाई, सारे दिन एकला दुखी होया रहे है, जाके एक बार खेत में जोटा नहीं मरवा सकता है जाके? भाई फौज में लाग रहा सै, वा बहू रही बराबर की, दोनों जने कर लेंगे। इसने खा जा सै बैठक, सारा दिन ओड़े बैठा रहे। तू एक दिन बैठ के देखे ना कुर्सी पर सारा दिन। माँ, थोड़ा जोटा मरवा देगा तो काम तगाजे तै हो जाएगा। और हाँ बेटा, तड़के बहू ने ले जाया कर गेले, इसने सांस ना लेण दियो थम। एकला लाग्या रहेगा फिर यो। ना, मैं चली जाऊंगी। ठीक सै बाबू, कोई ना, हम कर लेंगे, तम रोला मत ना करो। भाई अपना कर ले, ये छोटे मोटे बातां खातर ना घर में रोला नहीं चाहिए बेटा, तू कर ले आराम। भाई कोई ना, कर लेंगे, कर लेंगे बाबू, एक दिन फालतू लाग जाएगा, के हो जाएगा? मेहनत करना तो म्हारा काम सै। बेटा, माड़े बखत तै उठ लिया करो, इतना घणा काम कोनी ने, मैं एकली भी करया करदी, थम छोटे छोटे थे जी। जा बेटा, ये तो नुए बोलती रहेगी। कर लेंगे हम, कर लेंगे। ये दो बात सै ना ठीक कोन्या, पहला भी समझा रखी, फेर समझाण लाग रहा हूँ। ये दो बात थम करवाओ सो। मान जा, मान जा मका, एक हांडी में दो पेट मतना करे तू, वो भी तेरा जाम्या ओड़ सै। ना तू कर ले दो हांडियां का एक पेट, माड़ी बार घाम में काम लाग जाए, छोरा का लाल मुंह हो जाए सै। अर इसी वा रईस बहू आगी। उनने और उसने काम की कुकर कहूँ, जान का धन ल्याई सै। उनने दोनों ने बैठा के पूजा कर ले उनकी, ठीक है? पूजा करण जोगे सै, घर भर राख्या सै ल्या ल्या के ने। ये गलत है, ये बात सै। साची कह दी तो आंख में आंगली दे दी, उस तक गोदी ने आंगली, अर या काल की आईड़ी खेतां में हांडेगी। शर्म कोनी आवनी, छोरा के पाछे पड़ जा सै। शालू, मैं तेरे जेठ की रोटी लेके जाऊँ खेत में, तो एक काम करिए, डांगरां का सारा संगवा लिए, गोबर गाबर गेर आइए। के कहण लाग रही जीजी तू? मैं गोबर गेरूंगी? मेरे तै ना बड़ै गोबर गाबर। एक किमे काम तो कर लिया कर, तन्ने नू दिखे सै सारा दिन लागी रहूं हूँ मैं। ना तू कहना के चाह, सारा दिन लागी रह, मैं काम ना करदी? अर मेरे घर के इतना धन दिया था, तन्ने तो मॉल खरीद लूं मैं। लेकिन गोबर गेर आइए। जीजी, काम की तो कही होगी। तो मैं ना करूँ यो काम है। इब घर में रह है तो काम तो करने ही पड़ेंगे। तू घर तै बाहर काढ देगी मन्ने? घर ना रह सै काम करने, कोनी करूँ। तू क्या खातर सै? अर मेरे मुंह लागण की जरूरत ना सै। मन्ने तो इसी कोई बात भी ना कही जो और क्या कहेगी? कहण लाग रही गोबर गेर दिए। भाभी, के रोला मचा रख्या है यो? देवर, सिर्फ काम की कही थी इसतै, या तो मेरे सिर होगी। नुए कही थी, डांगरां का संगवा आइए, मैं तेरे जेठ की रोटी दे आऊं। देख भाभी, तमने जो करणा करो, ना तो या खेत का करे, ना या गोबर गेरे। नौकरी लाग रहा हूँ, तनखा ले हूँ महीने आले दिन 60,000 रुपये। सारी सुणन खातर ना जांदा मैं। अर तमने इतना शौक है ना जमींदारा करण का, अपना सीरी राख ल्यो खेत में। फालतू में बकवास कर रही है, बोला गोबर गेर आइए, तो क्या मतलब है यो? आए, क्यों ढूंढ सिर पे ठा रख्या सै? देख ले माँ, पड़ोसियां दी सुणन लाग रहे हैं। माँ नू कह सै अक मैं तो खेत में जाऊं, डांगरां कर लिए, गोबर गेर दिए। डांगरां का करके कोनी आई, तड़के गई थी उठ के ने। माँ जी, थोड़ा बहुत रह रहा सै, संगवा देगी, इतना काम ना सै। इतना काम ना सै तो तू कर क्यों नहीं आई? इसका गेला क्या हाथ पड़ी रह सै तू? माँ जी, या सुहावै कोनी। किमे गलत बात कह दी के? काम की तो कही होगी। माँ नू कह सै, तू तो सारा दिन ठाली बैठी रहे, ना तो मैं भूखूं सूं। अच्छा ए, राबड़ी भी न्यू कहण लागी, मन्ने भी दान दे तो खा ल्यो। न्यू कोनी बेरा कोई घोल के पी जाएगा, काम कर लिया करे। हाँ, सारे मन्ने कहण लाग जाओ। हाँ, तन्ने कहण लाग जावां। बस यो आओ है, फरड़ बहाना चाहिए इसने, इब खेत में जाण की टाल हो जाएगी। फरड़ की वो खेत में भाज्या है या भीतर भाज्या सै। चलो, क्यों दिमाग खराब करया? तम कर लियो अपना काम, आपे कर लेंगे। लड़का तो रोज का सै। करेंगे तो कर लेंगे ना, सीरी ला लेंगे किसे ने। कोई जरूरत कोनी किसे की दाब में रहने की। एक बात की चार बात बना के कहोगी। सारी हाण मन्ने कहे जावे सै, एक काम की तो कही थी, सारे के सारे मन्ने समझाण लागे कि तू ये काम ना करती, सारा दिन घर का काम करे जाओ। अरे, खेत में किमे रोटी टुक्का लेके भी आणा हो सै। के हो गया? क्यों रोण लाग रही है? जी, मेरे बस का ना सै। के हो गया? फिर तू रोवे क्यां तै सै? के हो गया? रोऊं ना तो के करूं, आप नू बताओ। सारे घर का काम करूं, आपने भी दिखे सै। रोटी लेके आऊं थी मैं, शालू तो बस नुए कही थी, मखा डांगरां का संगवा दिए, लेकिन ना, मैं तो बड़े घर की हूँ, मैं काम का हाथ ना लाऊं, ये कोई बात सै जी? ऊपर तो माँ भी मन्ने चार बात कह के सुना के चली गई। मैं विनोद तै बात करूंगा, उससे पूछूंगा के कहे वो। विनोद ते के बात करोगे? विनोद तो नू बोल्या, मेरी बहू काम कोनी करे। मैं तो और सुना गया चार बात, नू काम कोनी चाले जी, न्यारा तो होना पड़ेगा। आज तड़के ही बाबू आगे भी मन्ने उसके लक्षण देख लिए थे। चाल, न्यू कर, बाबू तै बात करांगे, के तो हमने न्यारा कर देगा, अर नहीं, ठीक तै रह लेंगे ये घर में। अब एक बात बताओ, काम मिल बांट के होया करे, नू नहीं सारा मेरे ऊपर, खेत का भी और फिर घर का भी। ये तो घर के जमा राजा बन गए। अरे हम भी तो काम कर रहे सां खेत में, रात दिन एक करण लाग रहे सां। चल आजा, खड़ी हो, बाबू तै बात करांगे। कोला ऊपरापण बहुत करे है, कटिया काट दे सै जमा। सही कहा है तू। ठीक सै, पाडी आली ले आया। बाबू, के बात? हम घर में काम ना करते के? के बात होगी बेटा? बाबू, तन्ने नी बेरा के चाल रहा घर में? अर माँ, कम तै कम तू तो सोच ले किमे। के सोच ल्यूं? अरे रात दिन या खेत में काम करण लाग रही, अर फिर भी तू इसके ऊपर डांट मारण लाग रही सै। अरे इसके के गोली मार दी मन्ने? बाबू, जै घर में न्यू ही चाल्या ना, तो हम इनके साथ ना रह सकते, हमने न्यारे कर दो। अरे बेटा, इसी के बात करया करे। मैं ना बैठा बाबू, इब्बे। इब ना रहा जा। हम काले बळद की ज्यूं खेत में काम करां सां, घर का भी करां सां, अर फिर भी मेरी माँ म्हारे में दुबात करी जा सै, हम फिर भी कुछ नहीं कहते। अर इब तो मेरी माँ उन छोटे आली बहू ने के एक बर्तन का भी हाथ ना लगाण देती, वह भी सारे काम या ही करे सै। अच्छा, बीमारी तो आड़ै पाक री सै। छोटे आली बहू, छोटा छोरा, छोटे आली बहू, मार के डुंडा पीट राख्या सै। जोरा हो तमने काम करते। माँ। अरे तम तो उसे दिन के न्यारे सो, जिस दिन विनोद की बहू आई थी। माँ, घर में आदमी हो ने, काम उनने सारां ने करना चाहिए। एक आदमी का सिमता कोन्या हो काम। ओ इसका सीम राख्या सै काम। के रोला कर रख्या है माँ यो? देख ले बेटा, दोनों जने देख क्यूकर आए मारण झोंटे की ढाल फंदे। के बात सै भाई? भाई, हमने न्यारा होणा सै, हमने साथ ना रहना। फिर कौन हाथ जोड़े थारे आगे? हो जाओ ना न्यारे। न्यारा होणा हो जा भाई, इसमें पूछण की के बात सै? ठीक सै बाबू, हमने न्यारा ही कर दो। काम करने घर पड़वा के राजी सै तू? तू रहण दे बस, तू तो बोले ही मत। घर पड़वा के राजी सै। माँ, न्यारे हो बेशक तो कर दे, काम इन पर दोनों अब बने नहीं। फिर न्यारे हो जाएंगे, कौन पां पकड़े सै? रात दिन हम कर रहे सां खेत कार का काम। भाई, तू तो नौकरी संभाले रहा बस। फिर तम नहीं करोगे तो हम भूखे मरांगे। ठीक सै बाबू। हो जाओ न्यारे, सात बर्तन ले आई थी तेरी बहू, ले जा अपने झोला में घाल के ने, अर घेर पकड़ जाओ। खेत में जाए पाछे का मुंह लाल हो जा है, सारे जमींदारे ने संभाल रहा है यो। तनखा ले आवे सै महीना आला दिन। बाबू। इसने न्यू कोनी बेरा चीनी पत्ती कितने की आवे सै। महीना आला दिन रुपये 60,000। देख ले बाबू। झोली में। काले बळद की ज्यूं कमाया सूं, अर मेरी माँ न्यू कहवे सै। मेरे कानी सात बर्तन ले आई सै। हो जाण दे न्यारा। कोई ना बाबू। तन्ने मेर आंदी हो तो तू भी चले जा इन कानी। वा तू सोच ली बाबू, तन्ने मेरे कन रहना है, किस कन रहना है? मेरी माँ रहेगी म्हारे धोरे। हाँ, खेत में काचर को चुग के ले आए जान इस पे, धोती धो देगी तेरे बाबू की या। माँ, इतना किमे सामान ले राख्या सै, वो सारा जमींदारे तै तो ले राख्या सै। अरे इसने तो अपनी तनख्वाह सारी बैंक में जमा करी सै। आड़ती के, भाई। आड़ती के दिया सै खाद बीज स्प्रे के पीसे। जितना खेत में। माँ, पकड़ा दो हो, आड़ती के तै क्यों? बाणिए के तो घर का सामान आण लाग रहा, वो भी नाज पात में ते जावे सै। अरे तो इस आली तनख्वाह भी आंदी होगी। वो तो सारी बैंक में धर रहा सै। नाज पात में क्यूकर जा सै माँ, ये तो बिना लिस्ट पकड़ा दे, ले भाई ये खाद के, ये सब। देख ले बाबू। ये ट्रैक्टर वाले। तम गए हो आज ती खेत में? खेत में ना जांदा। तू कदे गई है? तू जावा खेत में। अरे धोले बाल हो गए मेरे जा जा के जमींदारा करके। फिर के शान करे सै? बाबू। लग गया हो छोरे की ढाल। तम रोला मत करो, तमने जो ठीक लगे वो दे दो हमने, हमने होना है न्यारा। बेटा। अरे भाई, कुछ ना मिले अर अपना घेर पकड़ जाओ। ठीक सै माँ। ना रहना इनका सिर में। वो भांडे ले आई थी, वो ले जा घाल के झोले में। ठीक सै माँ। फिर पर सोच समझ के फैसला करिए। हाँ, एक पीपला ले आई थी। मैं भी तेरा जाम्योड़ सूं, न्यू मत ना करे। अर बाकी तने यो मंजूर है तो कोई ना। तू ए सै जाम्योड़ा, यो तो जाम्योड़ा है कोनी। चल। मैं भी था, ऊपर तो ना पड़या मैं। देखिए, अपने सात बर्तन ने भी रहने तू ना बोले, मैं सुने। वह भी माँ राख लेगी, ये छोटे वाले का टोटा। मैं क्या ना मांजू थी, पीतल के डोबरे ले आई थी। हम तो प्लाट में न्यू ही चले जावांगे, म्हारे धोरे होंगे तो बाबू ले आवांगे, ना भूखे रह जावांगे। आजा। जाओ, कौन पां पकड़े सै? किमे लेना देना हो दे दी मैं इनने। तेरा बाबू ये दे देगा लिस्ट बना के ने, मेरे पे कोनी कुछ भी। होगी राजी इब? आज ती खानदान में कोई न्यारा होया था म्हारे? ना, न्यारे हो गाम बस्या सै, ओड़ कुणबा बिना ही न्यारे होए, बो रह्या सै यो। दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। अर फालतू मेरे गेले माथा मारण की जरूरत कोनी, मेरी हिम्मत कोनी इनका गुलामी करण की, अर ना मैं करूँ काम है। आगी के समझ में? न्यारे होगे देख लेंगे, ढीठ आ जाएगी 2 दिन में, आओगे बाजे। देख कितनी बोल रहा, चपर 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 चपर। देखे वा जब ताई है ना, काम करे सारा घर का, अर छोटे ते लेके बड्डे तई का ना, आज ती उसने कहना नहीं मोड़या है। फिर के कहना चाहवे है? बैठा रो, चला जा फिर उसके, कहना नहीं मोड़या तो। खसिया तो मतलब। एक्शन। ओहो, टूट गए। खेत में तो पाई सूं। ये बेरा पाट गया तने। एक ट्रैक्टर ले ले नै, बरोटी भी गेर ल्यावै, अर बैठ के भी आ जावै। पाट गया बेरा। हे बहू, बहू, हे आइए बेटी। हाँ माँ। हे बेटी, सारी सेटी कट्ठी करके आई सूं। हार हार गी जमा, पां टूट गए बेटी, पाई आई सूं खेत में तै। चा बना दे मेरी खातर एक कोप। माँ, मैं तो ईब रोटी पो के रसोई में तै हटी हूँ। इतनी गर्मी थी, सिर दुखण लग गया, मेरे पे तो ना बने। हे बेटी, तन्नै रोटी रोटी पोई सै, अर मैं पूरे किल्ले की सेटी इकट्ठी करके आई सूं, पाए गई, पाए आई। माँ, मेरे तो या बात समझ में कोनी आंदी, बड़ली आले लक्षण तू करण लागी। सौदा की सै, टाल कर दे भाई इसा खेत की। हे बेटी, घर का करवा के गई थी, डांगर ढोर का गोबर बारी का, रोटी ए तो पोई सै। रोटी नू ही पूजा सै, सारा घर की रोटी पोई सै। अर चा बनाओ ना तो हमने भी दे दियो। देख्या, धन के पाछे पड़ी रहा करती ना, धन चाहिए मन्नै। स्याणा, थम भी घाल ल्यो चढ़े तो वो दो। एक तो बहू सा टूक सा जवाब देगी, अक मेरे पर ना बणा चा, मेरे तो पांख सी पाटी रह सारा दिन काम करदे करदे। देश का धंधा घर का हो जा, करके जाऊं सूं, बहू तो पहला उठूं सूं, पाछे सोऊं सूं। तन्नै अपनी दुर्गति करवाणी थी, अर गैल गैल तन्नै मेरी भी करवा दी। हाँ, थारी क्या तो दुर्गति होगी, थम तो आराम तै बैठे सो, दुर्गति तो मेरी होगी। अर फेर मन्नै जाण के करवाई सै दुर्गति, मन्नै उन ती धक्के दिए थे, उन्हें के लाग रही थी, धन कट्ठा करा, धन कट्ठा करा। न्यू तो कह दिया कर आपके बहू बेटियां नै हो जाओ भाई, न्यारे न्यू के न्यू चले जावें। तेरी सबसे बड्डी गलती बेरा के थी? तेरा लोभ था। फिर लोभ तो सब करें अपने घर का, मन्नै कर लिया तो के जुल्म हो गया? जा ईब बना ल्या चा अर मन्नै ही प्या दे, मैं भी नुए बैठ्या हूँ जब का। तम भी आड़े बैठे थे, तम तो बनवा लेंदे, ल्याऊं सूं। जी, तेरी मानो उसी मेरी मानने की वा, मन्नै तो कहना ही छोड़ रख्या है। ठीक सै। बाबू। हाँ बेटा। के कर रहा? बैठा था बेटा। एक बात करनी थी बाबू तेरे ते। हाँ बेटा, बोल। मैं न्यू कहूँ था, 5 बजे नौकरी ते फ्री हो जा हाँ, तो मैंने सोचा था कि मैं साइड बिजनेस कर लूँ। एक गाड़ी लेने की सोचूं था बाबू, तो किमे 5 एक लाख रुपए साध दे। बेटा, 5 लाख रुपये? हाँ। मेरे धोरै तो बुढ़ापे की थोड़ी पेंशन आवै, तन्नै बेरा सै। अर वा कापी भी तेरी माँ धोरै पड़ी सै। क्यों, के बात बाबू? जब तो न्यू कह रहे थे जमींदार में इतना बचा है, न्यू बचा है, कित गए रुपये? घर का खर्चा नहीं होता, जमींदारे का नहीं होता खर्चा बेटा। देख ले बाबू, 5 एक लाख रुपये बणे तो यो जमींदारा तो फिर तू भी मेरे बीच में मत ना ल्याओ चाहे। देख लिया मैंने जमींदारा में के था के नहीं। एक बात तो बता, तू एक होता, मैं तो 60,000 ल्यूं हूँ महीने के। बाबू, 60 लिया बेटा, मेरे धोरै के करणा है तू? 60,000 रुपये तो लेऊं सूं बाबू, न्यू सोचूं था कि मैं दो पीसे और जुड़ जाए, साइड बिजनेस करने की सोचूं था। मेरे धोरै कोना बेटा, अपनी माँ धोरै बूझ ले, कापी भी उधर पड़ी है। कै रुपये सै कै ना, मैं के रखे रो हिसाब किताब का आएगा। माए, ए माओ, आइए एक बार। अच्छा, एक विनोद। ले आ जा माँ। मैं तो मेरी तेरे बाबू ही ले आई थी चा, ले तू ले ले। ना, मैं ना पीऊँ माँ चा, तू ही पी ले। दिखा दे ना कापी, कै रुपये मेरे बाबू न्यू कहूँ था मैं, एक बार 5 एक लाख रुपये दे दे। कौन सी कापी कहूँ था मैं? अरे बुढ़ापा पेंशन आवै है, कै रुपये बच रहे, छोरा मांगे उतने दे दे। बुढ़ापा पेंशन में के बच रहा है जब बहू का मेकअप का ही सामान हो बेटा उसमें तो, और किमे घर का खर्चा ये ले। हाय माँ, भी नाला दिन थारा छाती मारया करदा 60,000 रुपये, वो रुपये कित गए? अरे बेटा, मारया करदा तो मैं तो बहू ने दे दिया करदी न्यू के न्यू रुपये, उसने बेरा। बहू के पत्ते पै चाटगी माँ, मने ढंगी सा लागे है, तू नीचे नीचे से बढ़ने कन सरकाएगी। बेटा, तेरे मुंह तो या बात शोभा ना देवे। ना देख लिए माँ लक्षण, मेरी सारी उम्र की कमाई गई कड़े फिर? रे म्हारे धोरै कड़े तै रपिये आवे थे। बात सुन माँ, रपिये दिया करदा भी नाले दिन, के सारा ला दिया मेरे तमने, सारा लाण के टाइम पर मने रपिये मांगे, बाबू ने ऊपर हाथ कर दिए, तन्ने ऊपर हाथ कर दिए। तन्ने इस बात का तो बेरा, सारा खर्चा या ए करे सै, मैं तो कुछ ना करता, ना मेरे हाथ में कम है। कदे म्हैस का चाट लिया सै, 2,500 की आवे है बोरी। माँ लिया की तो तीन बोरी खा जा सै। ल्या के तो दिया करदा मैं तन्नै, उनका मन्नै के बेरा तन्नै चाट ल्याया है, तन्नै चाट खाया है। अरे मन्नै तो जितने दिए ना बहू तै पकड़ा दिए, मन्नै पूछ ले उस बहू नै। जब तो तेरी भी जीभ डक मारया करदी, ल्या बेटा आज या खाण नै, आज या तेरे बाबू नै। देख ले के ब्लेम लावै सै और बड़ा। अरे इतना बूढ़ी लुगाई के न्यू आरोप लगांदे नै, शर्म नहीं आंदी बेटा? या खा खा के पड़े रहो तम दोनों लिकड़ के सारी तनख्वाह में गए। मैं तो सदा की न्यू थी बेटा। मन्नै रुपये की जरूरत पड़ी, बोले रुपये कोनी। शर्मा ले, मैं तेरी माँ लागूं सूं। के बोलण लाग रह्या तू ये? ये म्हारी दो रोटी भी दुखण लागी के तन्नै? बाबू, रोटियां ते वो दिक्कत ना सै, लेकिन मन्नै टेम पर रुपये मांगे तो मन्नै हाथ खड़े कर दिए एकदम। भाई, म्हारे पे कोनी रुपये, तेरे बाबू पै हो तो ले जा। कोना बेटा मेरे धोरै भी। रुपये ना सही से टुकड़े खाओगे फिर। इब रोटियां के लाले ही पड़ेंगे घर में। यो किसी बावली बावली बात करे छोरा, रुपये कड़ै राखूं सूं मैं? मैं तो तनख्वाह हुआ न्यू की न्यू बहू का हाथ में दे दूं, मैं तो लेणा देणा उसमें सौंप राख्या सै। हैं, और अपनी पिलसण आवे, वह बिंदोले नै दे दूं, घी खाण लाग रही है, धर धर रोड रोड लोंदे। तन्नै भी हाथ ना डाट्या उस टाइम पे, कदे किम में, कदे किम में। माँ नै बेटा बेटी अपणी जान तै प्यारे होया करै, our new सोचै मेरे राज में खुआ दूं इतना थोड़ा, मन्नै के बुरी कर दी स्याणा? मन्नै कर दी बुरी तै। चाह ल्याई थी घेटी तलै को उतरण दी, कलेश कर दिया, मन्नै तो को भावै नी। इब रोटी आली भी मुश्किल होगी, खा लियो रोटी। बता यो रोटी देवै हमनै। एक्शन। भगवान, किस तरह माथा पकड़ी बैठी है? के माथा पकड़ी बैठी हूँ, कति खून पी लिया मेरा तो, दुखी हो ली। क्या हो गया? होवे के था, घर का काम छोड़ के खेत में चल जा सै, घर का करूँ इतणा में आ जा सै, बोला मन्नै चाह चाहिए, पाणी चाहिए। तेरी माँ नै तो कति तंग कर ली मैं। लक्षण मन्नै भी देख लिए माँ के। ये मन्नै 5 लाख रुपये ही कही, बाबू नै भी ऊपर नै हाथ कर दिए और माँ नै भी, बोल्या रुपये कोनी। रुपये कड़ै गए? रुपये कड़ै जां थे इनके? एक बात बताऊं, चाहे मैं भुंडी लागी हो तन्नै, मन्नै इसे लागै सै, ये भी ये परण होण के चक्कर में सै, पर लग जा सी। मन्नै भी न्यूए चक्कर लागै, या नीचे नीचे सरकावै है। काम सारा छोड़ के खेत का नेम लेके तड़के लिकड़ै है, रात नै बड़ै सै, कड़ै जा सै भी पूरा दिन? ये महीना आला दिन भोबा भरया करदा इनके 60,000 रुपये लेके। कै साल हो गए मन्नै नौकरी करदे नै, ये आज 5 लाख रुपये मांग लिए। बाबू नै भी नाट गया, माँ भी नाट गई। कदे या बात सोची सै, के करें सैं? दोनों धणी बीर काम करदे, धंधा करदे, घर कुकर चल रह्या सै, ये चला रहे सैं। और ऊपर तो न्यू और कहै, बोले तेरी लुगाई का मेकअप में गए सारे रुपये, इसा तू भी के करे है? मैं तो किम्मे ना करदी, मेरी तो कदे पांच आने हाथ में ना धरदी लुगाई। एक काम कर, या बड़ना ही मेर में चल रही है, इन्हें परने सरका दे बड़ना कन। बेशक दा, सही सै कटे रांद। बता के फायदा हुआ भी न्यारा होण का, म्हारी कमाई तो इब भी उड़ाई जा सै। बाबू के भी लक्षण देख लिए, माँ के भी देख लिए। बाबू टोंट मारै ऊपर तै, तू तो 60,000 रुपये कमावै महीना आला दिन, तेरे कड़ै जा हैं? हाँ, आप ही नै ये सारा खेल नीचे दिखाण खातर कर रहे सैं। तन्नै कही ना था कि मैं 60 कमाऊं सूं उस दिन। तू एक काम कर, खड़ी हो, मेरे गेली चाल। चल। इन्हें परन सरका बड़ने कन। चल। देख, इस बहू छोरे नै तो खेत खेत हो रही सै, न्यू भी ध्यान कोनी अक लागड़ ब्यावड़ी भैंस या पाडी घाम में बळै सै। अर इतना बड़ा खूंटा देख, हैं, डट जाइए, मेरे पै तो भी कोनी डटेगी। कित्ते कोनी ले जांदी, छाया में बांधू सूं। इतनी के जमा ही अकल खराब हो रही सै, आजा। देख ली। देख, ताती बळन लागी इतनी बार में। ओहो। यो देख ले, अगर मैं झूठ बोल दी हो तो। आड़े रह जा पूरा दिन खेत का नाम लेके। के है माँ यो, तन्नै रोटियां भी चाहिए सांझी टिंडी, धंधा इनका फूक के तू। अरे पाडी घाम में बळै थी, वह खेत में जा रहे हैं, हल्का थी जमा। बळन दे रे, तेरी बळै थी। रोज आ सै नु कुकर बळन दे, सारा धंधा करके जा सै इनका। बेटी, मैं तो घेर में गोसे लेण आई थी चाट खातर। अरे के बात हो रहा है, के रोला कर रहे हो तुम? ये और पूछ गए। किमे ना बाबू, तन्नै बीच में बोलने की जरूरत ना है। स्याणा, वो बहू छोरा खेत में जा रहे थे, मैं आई थी आड़ै गोसे लेण, या पाडी घाम में हल्का थी। सिफारिश ना तारे, बेरा सामने। माँ, मन्नै देख लिया सारा ढंग, ठीक सै, तेरा मन इन्हें में सै, और तू सारी तनख्वाह इनकै सरकाई गई मेरी बीच बीच में। अरे बेटा, के बोलण लाग रह्या सै? नहीं, इनका के था? बेटा म्हारा कोन्या भाई यो? के था इनका खाण या में? देख लिया, यही तो बात है, जब मन इनमें है ना, तो इन्हें में रहो। एक काम करियो, सांझी टूक इन्हें का खाइयो, उड़ै डेल में ना जाके जियो। बेटा, न्यू किसी बात करे तू? सही बात कहूँ सूं। हाँ। धंधा ताम इनके पिट्टो, या बिरान माटी होई रही इसकी, सारे दिन मैं चल जाऊं ऑफिस में। आड़े रोला मचाण की जरूरत ना है, सारा गाम देखण लाग रहा है। दा गाम गाम नी, गुआंढ भी देखेगा थारे लछणी। घरां चालो, घरां बतलावांगे। किसका घर? आड़े रोई। उड़े ना आ जियो। चलो जी, क्यों मुंह माथा लगे इनका? विनोद। मन्ने न्यू कह दी ने माँ, बड़ना चाहिए उड़े। जाण दे उन्हें, मिल गया प्रसाद, मिल गया ने। स्याणा, मन्ने तो पाडी ए बांधी थी छाया में, मैं तो इसी आगे धंधा पीटू सूं। खूटा नहीं, या सोच बदल लेती ना उस टाइम पे, ते आज ये दिन ना देखणे पड़ते। पहला तो दोनों बालकां के बीच में दुबात करे गई तू। लक्की के बाबू, मन्ने ना बेरा था कि बहू इतनी भीतर की काली सै, अर छोरा तले तले न्यू म्हारी जड़ काटे सै। मन्ने तो कदे 1 रुपया भी ना लको के राख्या, अर उन ताईं मन्ने किम्मे भी ना दिया। बस या पाडी बांधण में इतना जुल्म हो गया। जे मैं आधा सब किम्मे बांट के दे दी और तो के बेरा के बने, इब आपां कड़े जावांगे, उनके धोरे के मुंह लेके रहवांगे। स्याणी, तन्ने इब जो ठीक लागे ना, तू वो ही कर लिए। अर मैं तो रहूंगा बड्डे में। तू तो बड्डे में रहोगा, मैं के मुंह लेके जाऊं बड्डे में? मन्ने तो धक्के मार के काढे थे। माँ, माँ के करै आड़े डांगरां धोरे? माँ तो रोण लाग रही सै, चाल पूछ। चाल, के हो गया भाई? माँ, के हो गया? तू रोण क्यों लाग रही है? माँ, माँ, के बात सै? क्यों रोण लाग रही सै? बात बता, के है? माँ, के हो गया? मेरे बाबू ने किमे कही है के? माँ, तू न्यू क्यूकर रोण लाग रही सै? बात तो बता, के होया है? किमे बतावै भी की, होया के सै? बेटा, मैं के बताऊं, आज विनोद नै विनोद की बहू नै मैं घर तै काढ दी। हैं? उनकी इतनी हिम्मत है, तू काढ दी? माँ, फिर तन्ने रोण की के बात सै इसमें? तेरा बेटा जीवै सै अर तू मेरे कन्ने रह, तू रोवे मत ना। बेटा, मन्ने तेरे धोरे रहण के लक्षण ना करे। कोई ना माँ। मन्ने धक्के मार के काढ दी, मैं तो माफी मांगण ज्यू भी ना। ना माँ, तू म्हारी माँ सै, म्हारे तै माफी थोड़ी मांगेगी। हम तेरे बालक सां, के बात होगी कर दी तू? मन्ने इस बहू पे इतने अत्याचार करे। चाल, भीतर चाल। देख, गरीब जरूर सां, पर अपने माँ बाप की कदर करनी जाणां सां। चाल माँ। आजा, उठ खड़ी। चाल, और आराम तै, इज्जत तै रह तू, तेरा ही घर सै। चाल। वो तेरा बाबू भी नहीं मिला, तू ये कर ले, क्यों कर दी? कोई ना, मेरे बाबू नै मैं समझा दूंगा। आजा।